हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सभी लोग कैसे हैं? उम्मीद कर रही हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अच्छे से होंगे दोस्तों। और देखिए, शाम का समय है, मैं बना रही हूँ वीडियो और आप सबके बीच मैं आप सबको पहले कुछ दिखा देती हूँ। देखिए क्या क्या बोया गया है यहाँ पे। और ये जंहरी है और उर्द सब कुछ बोया गया है। उर्द है, मूंग है और सब्जी है। आप सबके बीच मैं एक गीत सुना रही हूँ। अच्छा लगे तो आप लोग सपोर्ट ज़रूर करना दोस्तों। आप सबके बीच मैं एक देवी गीत सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो आप लोग पूरा से पूरा सपोर्ट करना दोस्तों। सुना रही हूँ, अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताना। नयन तारे से हो, नयन तारे से, नयन तारे से हो, नयन तारे से, माई तोहरे दर्शन के नयन तारे से, माई तोहरे दर्शन के नयन तारे से। फूल बरसे मैया, फूल बरसे, फूल बरसे मैया, फूल बरसे, माई तोहरे मंदिरवा में फूल बरसे, माई तोहरे मंदिरवा में फूल बरसे। फूल बरसे मैया, फूल बरसे, फूल बरसे मैया, फूल बरसे, माई तोहरे मंदिरवा में फूल बरसे, माई तोहरे मंदिरवा में फूल बरसे। तोहरे दुआर माई दर्शन के आए, तोहरे दुआर माई दर्शन के आए, दर्शन के हमरा नयन तरसे, माई दर्शन के हमरा नयन तरसे, नयन तरसे माई नयन तरसे, तोहरे दर्शन के हमरा नयन तरसे।